ल्वहंहिति। छिं स्यू ला, येँय् लुँहितिं गुगुं इलय् यकनासं लः हयाच्वनीगु? खः, झी मध्ये यक्वसिनं हे स्यू कि येँय् लुँहितिं यकनासं लः हयाच्वनीगु। व नं छराः हितिं जक मखु, लुँहितय् दक्व हितिं उतिकं यकनासं उलि हे गतिं लः हयाच्वंगु दइ। थ्व लुँहिति चच्छि न्हिच्छि हे यकनासं निरन्तर लः हयाच्वनीगु जूगुलिं येँया स्थानीयवासीतय्सं 2030 या दशकय् तक निपा ल्हातं फयाः लुँहितिं हयाच्वंगु लः त्वनेगु, म्वः ल्हुइगु व वसः हीगु याना वयाच्वंगु खः। तर थौं वयाः धाःसा थ्व एकादेशको कथा थें जुइ धुंकूगु दु। येँय् लुँहिति जक मखु, उकी नाप नापं लाःगु मरुहिति नं प्यखेरं च्वंगु दक्व हितिं यय्‌कनासं हे 24 घण्टा निरन्तर लः हयाच्वनीगु खः। थुकथं हे येँया ल्हुतिइ च्वंगु 22राः हितिं नं तःधाः हे लः हयाच्वनीगु अवस्था दुगु खः। उगु इलय् थुपिं ल्वहंहितिं छगू हे धालं झ्वारर लः हयाच्वनीगु लुमंकादिसें ल्हुतिया रमेश साय्‌मिं धयादी। झन्डै प्यंगू दशक न्ह्यः तक ल्हुतिया दक्व हितिं 24 घण्टा उलि हे वेगं लः हयाच्वनीगु जूगुलिं येँया थीथी थासं म्वः ल्हुइत व वसः हीत वइपिं आपालं दयाच्वनीगु खः। थौंकन्हय् धाःसा अज्याःगु ल्वहंहितिं लः महाये धुंकल। गुलिखय् ल्वहंहितिया च्वसं हाकुगु ट्यांकी तयाः लः हाय्‌कातःगु नं खंके फइ। द्वलंद्वः न्ह्यःनिसें अस्तित्वय् दयाच्वंगु थज्याःगु लुँहिति, ल्वहंहितिया बारे थःगु चिनाखँ मार्फत जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं थुकथं वर्णन यानादीगु दु। लुँहिति, ल्वहंहिति, ल्वहंहिति नं हिति हे मखु ला, मन दुने तस्बिर दइन, भ्वंया तस्बिर माः ला दाइचा, छं छुं मसी ला। गुलिखय् थासय् वहःहिति नं दु धायेगु याःसां थौंकन्हय् अज्याःगु हिति अस्तित्वय् मदये धुंकल। तर लुँहिति धाःसा येँ व यलय् आः नं अस्तित्वय् दनि। अथे हे ल्वहंहितित त्वाःत्वालय् अज्जं खंके फइ। लुँहिति, वहःहिति, ल्वहंहिति नं हिति हे मखु ला? लुँहिति, वहःहिति, ल्वहंहिति नं हिति हे मखु ला? नापलानाः बाय्‌गु च्वय् ला तस्बिर जक च्वं, ज्यू धयाः मय्‌जु उलि नं मदु ला? नेवाः कला व संस्कृतिं जायाच्वंगु स्वनिगलय् न्ह्याथाय् नं दयाच्वनीगु ल्वहंहिति नेवाः समुदायया मौलिक सम्पत्ति जक मखुसें विदेशीतय्‌त म्हसीका बीगु महत्त्वपूर्ण पहिचानया आधार नं खः। स्वनिगःया थाय्‌थासय् नेवाः समुदाय पुर्खां प्राचीन कालंनिसें निर्माण यानाः त्वःतातःगु ऐतिहासिक दृष्टिं महत्त्वपूर्णगु थज्याःगु ल्वहंहितिं कलात्मक व सांस्कृतिक दृष्टिं थःगु बिस्कं पहिचान व गरिमा कुबियाच्वंगु दु। थौंकन्हय् थें सह यानाः सह याये मफुगु तःच्वःगु तालया इलय् थज्याःगु ल्वहंहितिया लुमन्ति न्ह्याम्हय्‌सित नं वये फु। त्वनीगु लःया अभाव फयेमालाच्वंगु थज्याःगु अवस्थाय् थुकिया थीथी स्रोतया विकल्प मध्ये उपयुक्त विकल्प खः ल्वहंहिति। ख्वाउँसे व स्विचिसे च्वंगु लःया स्रोत ल्वहंहितिं हायाच्वंगु लः स्वनिगःया जनतां सलंसद्दँ न्ह्यःनिसें निरन्तर उपभोग याना वयाच्वंगु खः। जमिनया क्वय् जलभण्डारणय् सञ्चय यानातःगु लः ल्वहंहितिपाखें 24 घण्टा हाय्‌कातयेगु व्यवस्था मिले यानातःगु खः। ल्वहंहिति थौंकन्हय् जक विकास जूगु प्रणाली मखु, थुकिया लिउनेया इतिहास लिच्छवि काल तक स्वानाच्वंगु दु। लिच्छवि जुजु मानदेवया पालय् दय्‌कूगु ल्वहंहिति आः तक हे दकलय् प्राचीन ल्वहंहिति कथं कायेगु याइ। उत्कृष्ट कलाकौशलया रूपय् दयाच्वनीगु स्वनिगः अर्थात् येँ, यल व ख्वपया त्वाःत्वालय् दयाच्वनीगु थज्याःगु ल्वहंहितिया मुख्य विशेषता धइगु हे चच्छि न्हिच्छि लः हायाच्वनीगु खः। नेपाल भाषा व संस्कृति लिसे प्रत्यक्ष स्वानाच्वंगु लुँहिति, ल्वहंहिति, मरुहिति, थँहिति, क्वहिति स्वनिगःबासी दथुइ अतिकं लोकंह्वाः। लगंया किरण ज्यापुं येँया लुँहिति थें ज्याःगु हितित सुनावंगु खँय् सरकारया ध्यान मवंगु धासें आः ला संघीय व प्रदेश सरकारं थुकिया संरक्षण व संवर्धन नाप विकासय् ध्यान बीमाःगु धयादी। वय्‌कलं धयादिल, नेवाः बस्ती दुने दयाच्वंगु ल्वहंहिति राष्ट्रिय सम्पत्ति खः। थुकिया संरक्षणया निंतिं सरकारं राष्ट्रिय नीति हे तयार यानाः बिस्कं बजेटया व्यवस्था यानाः ल्वहंहितिया संरक्षणया निंतिं योजनाबद्ध ज्याझ्वः हयेमाः। सिन्धुपाल्चोकय् छेँ जुयाः थनया बानेश्वरय् च्वना वयाच्वंम्ह दुर्गाबहादुर लामां लःया स्रोत विकल्प, ऐतिहासिक महत्व व नेवाः समुदाय बिस्कं पहिचान स्वानाच्वंगु कारणं थुकिया संरक्षण यायेमाः धइगु खँय् गुगुं नं निगू मत मदु धयादिल। वय्‌कलं धयादिल, तीव्र गतिं जुयाच्वंगु सामाजिक ह्यूपाः व चौहत्तर जिल्लापाखें नं मनूत थन वयाच्वनीगु झ्वलय् थज्याःगु ऐतिहासिक महत्व कुबियाच्वंगु आपालं धइथें ल्वहंहितित सुना वनाच्वंगु दु, गुगु तसकं दुःखद खः। छुं दँ न्ह्यः तक मरुहिति थें ज्याःगु लोकंह्वाःगु ल्वहंहितिपाखें गैर नेवाः समुदायं नं लः प्रयोग याना वयाच्वंगु खः। लःया अभावया इलय् थुपिं ल्वहंहितिं छुं राहत धाःसा अवश्य नं बिया वयाच्वंगु खः। हालय् काठमाडौं उपत्यका खानेपानी व्यवस्थापन बोर्डं स्वनिगः दुने 10 गू नगरपालिका क्षेत्र दुने च्वंगु ल्वहंहिति व पुखूया स्थलगत अध्ययन यानाः तयार याःगु काठमाडौं उपत्यका भित्रका ढुंगेधारा तथा पोखरीको लगत नक्साकरण सम्बन्धी नायः सफुतिइ म्हिगःया प्राचीन जीवनता, शैली, कला व परम्परा पिजुइकथं ल्वहंहितिपाखें लः फयेगु अवसर दइकथं ल्वहंहितिया विकास यायेमाःगु खँय् बः बियातःगु दु। येँ व यल नगरपालिकालिसें ख्वप, मध्यपुर थिमि, किपू, महालक्ष्मी, गोदावरी, चन्द्रागिरी, शंखरापुर सक्वः, तोखा नगरपालिका दुने दुगु ल्वहंहिति व पुखूया अध्ययन यानाः उगु सफू तयार याःगु खः। महालक्ष्मी नगरपालिकाया प्रमुख रामेश्वर श्रेष्ठं नगरपालिका दुने 19गू ल्वहंहिति दुगुलिं प्यंगू पूर्ण रूपं लोप जुइ धुंकूगु व न्हय्‌गू पुखू मध्ये प्यंगू जक अस्तित्वय् दुगु धयादिल। सफू तयारया निंतिं अनुसन्धानय् लगे जुयादीम्ह पद्मसुन्दर जोशीया कथं नेपाल मण्डलय् दुने पुखू, तुं, ल्वहंहिति बांलाःगु सम्बन्ध दु। येँ, यल व ख्वपय् राजकुलो दुगु व राजकुलो मार्फत लः ल्वहंहिति हाय्‌केगु व्यवस्था मिले यानातःगु खनेदु। थज्याःगु राजकुलो येँया भुइजःसि, यलया टिका भैरव व ख्वपया बागेश्वरी दु।